सांग तमे सत कहूच तमे मो बापा को सांग ମୁଁ ବାହାରେ ଅପେକ୍ଷା କରୁଛି ତମେ ଶୀଘ୍ର କାମ ଟିକେ ଠିଆ ହୁଅ ବାବୁ କଣ ହେଲା କିଛି କହିବୁ बाबू तमे मो बापा को सांग माने मो बापा को चला बाटे तमे निश्चय चली जीवो मो बापा को पाद धूली तम पाद रे भी लागी जीवो तेणु तम पाद धूली मो बापा को पाद धूली भाबी मो मुंडे रे मारिबा को चाहे बाबू तमे मो बापा सह देखा ले कहि देबे जे मो बापा मो बाबू शीघ्र चली आसीबे ताको कोळे रे बसिया मोर भारी इच्छा हो आउ जदी से न आसंदी ताहाले मु सत कहूची मु ए नई की देई मरी जीबी सुनुचा पूरा बापा को सागा मो पुआ केती तका बापा को केती चोरी होची मो तुम घर में जोड़ुची तो पत्ता तले पड़ुची काकू के कहि देब मो पुआ को जिते शीघ्र देखा करि दे ମୁଁ ତମକୁ କଥା ଦଉଛି ମମତା ଏଇ ଜଗନ ଖୁବ ଶୀଘ୍ର ତା ବାପାକୁ ପାଇବ କିନ୍ତୁ ପୁଣି କଣ ବାବୁ କଥା କଣ ତ ବାପା ତାଙ୍କ ସାଙ୍ଗ ସହିତ କଥା ହୋଇଛନ୍ତି କହିଛନ୍ତି ଆଉ ବାପାକୁ ନା ଗୋଟେ ବଡ଼ ଦଶା ପଡ଼ିଛି ଯୋଉଥିପାଇଁ ସେ ଚାହିଁଲେ ବି ଆମ ପାଖକୁ ଆସି ପାରୁନାହାନ୍ତି ଆଉ ତାଙ୍କୁ ଠାକୁର ସପନ କରି କଣ କହିଛୁ ଜାଣିଛୁ କହିଛନ୍ତି ତୁ ଦୁଷ୍ଟ ହବୁନୁ କି ଚଗଲା ହବୁନୁ ଆମ ଠାକୁର ଘରେ ଯଦି ତୁ ଏମିତି ଶୋଇ ରହିବୁ କାଲି ସକାଳେ ଆସି ବାପା ପହଞ୍ଚିଛି